ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाय। अतका नावा नेवनी, आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, ककनी टंगात हे भाई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे एला। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहां दाई हो, नी आहे तेला कहा तो। अतकीच आदमी थोरे जी, बाग बहारा माऊ हे, कई झन आयच नहीं। अच्छा नया कुड़ेरा वाला आहे ते हे। मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मुंह ढांके हे अउ राखी धर के चले लगे गजानन अउ षडानन करा। तब भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना। चले लगे गजानन षडानन बइठे हे भैया। हाँ, हाथ लमाओ, तुमन कोन हो? हमन तो तुंहर दीदी हन, त हमन कइसे? हमन वहाँ कॉलेज पढ़त रहेन देवलोक में, अभी आए हन। कइसे? चल हाथ लमा। राखी बांधिन, तिलक लीन अउ सुंदर, हाँ, पार्वती मैया के मन आनंद होगे। दू झन बेटी अउ दू झन बेटा, ये चारों मानस पुत्र हे शिव जी अउ पार्वती के। गजानन, षडानन अउ सुनैना अउ सुलोचना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन समय बितात हे गा दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका स्वभाव तो कइसे, खेलत खेलत भाई भाई में विवाद होगे। अब विवाद होइस तब कहे लगे गजानन हा, हाँ, कार्तिक ला, भई गे, छे ठन मुड़ी जी में कांदा पोथी सही कही। अब कइसे करबे, हाड़ी हाड़ी में ठेस पड़थे। गजानन अउ षडानन, देख, वो बालपनम हे नी, प्रथम पूजनी बने, अउ स्वभाव बाल स्वभाव। अब दोनों में विवाद होगे, लइका लइका खेलत खेलत, भई गे, जिमी कांदा पोथी को छे ठन मुड़ी हे कहि दिस गा। कार्तिक कथे, "ते कोन से मार सुंदर हस रे? तोरो तो हा सुपा असन कान अउ तीन हाथ के सोंड़, एक, दो, तीन कहि को कहि दिस।" अउ दोनों ठन के बात हे गा। अब बात ठानी तब पार्वती आ गे। अब पार्वती आई त ओतकी जुवार, हाँ, कार्तिक ह पहिली शिकायत कर दिस, "माँ, देख ना वो मोला वह जिमी कांदा पोथी कथे।" अइसे कहि दिस गा। पार्वती गुस्सा गे गजानन बर, "बड़े भाई का अपमान करथस?" कइसे? "ते कोन से मार सुंदर हस रे? तोरो तो वह सुपा असन कान अउ तीन हाथ के सोंड़" कहि दिस। उसने कहिस पार्वती तेला, गजानन ह दुख मान लिस गा। हाँ, भाई भाई होत रहे, वो हमला कहत रहिस, हम ओला कहत रहे, अउ दई ह कहत हे, अउ महतारी कहि दिस मोला कुरूप हे कहिके, त दुनिया मोला का नी कही। अइसे कहि गजानन रो डारिस अउ रोवत रोवत कैलाश ले उतर गे। जब तक मैं सुंदर नी बनहूं, तब तक कैलाश में आबे नी करों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैलाश ले रोते हुए उतर गे गजानन, "आ बेटा, तोला इसने कहि दे।" हम कहे, "नहीं, ते कहे हा, तीन हाथ के सोंड़ कहे हा, अउ वहाँ बड़े जान कान हे कहे हा। अब जब तक मैं सुंदर नी बनहूं, तब तक कैलाश आबे नी करूं" कहि दिस गा। हाँ, अब उतर गे कैलाश ले, यमुना बहात हे ती यमुना के तीर में तपस्या में बइठ गे, हे नी? मैं सुंदर बनहूं तब जाहूं। त काकर आराधना करिस? वो नारायण के आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान विष्णु के, कि मोला सुंदर बना महाराज, अउ जब तक सुंदर नी बनहूं त मैं कैलाश जाबे नी करों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रूप दे मोला कहिके भगवान नारायण के आराधना करे लग गे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे। पित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे, राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। जब नारायण के आराधना करिस ना, त भगवान विष्णु अउ लक्ष्मी दोनों बइठे हे, सोचे लग गे, देख तो वो गजानन के भाव ला, मैं सुंदर बनहूं कहिके तोर आराधना करत हे, हैं? त काकर रूप ला देबे ओला? कोन देवता के रूप ला देबे? मैं सुंदर रूप धारण करहूं कहिके तपस्या करत हे, है नी? कइसे? त काम देवता ल वरदान दे हे शंकर जी हा, के द्वापर में कृष्ण अवतार होही। विष्णु जी कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे ते बेटा बन। अइसे कहिके कामदेव ल वरदान दे, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कहे लग गे, ये प्रथम पूजनी देवता हे, अउ मोला द्वापर में कृष्ण अवतार लेना हे। त एक काम करथन, कइसे? वो कृष्ण कइसे बनहूं तेकर रूप ल इही ल दे देथों अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्ण रूप में मैं कइसे बनहूं तेकर झलक ल एला दे देथों, तपस्या करत हे तेला। अउ कते देवता के रूप ल दूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रथम पूजनी देवता हे, तो कृष्ण के रूप ल पहिली धारण गजानन करही। अउ गजानन करही त द्वापर में मैं वो रूप ल धारण करहूं। अरे कइसने रहूं तेला महूं देख लूहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान आशीर्वाद दिस नहीं, त गजानन सोंड़ वाला, बड़े-बड़े सूपा कान वाला रहय, तेहा स्वयं कृष्ण बन गे। बांसुरी धरे हे, मजूर पींछ खोंचा हे अउ श्याम वर्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वयं कृष्ण के रूप धारण करिस। उही दिन ले गजानन ल घलोक कृष्ण ल बना के बांसुरी धरा देथे नी, अउ मजूर पींछ खोंचथे, केवल भगवान कृष्ण अउ गजानन, ये दुए मजूर पींछ चघथे अउ दूसरा म नी चघे। काबर? भगवान नारायण ओला वरदान दे हे कि कृष्ण के रूप ल ते धारण कर सकथस, तपस्या करत हस। देखे बर, मोला सुंदर बनना हे कि, त ले भाई ठीक हे, अपने रूप ल दे दिस, त कृष्ण रूप। उही दिन ले गजानन ल घलोक श्याम वर्ण बनाथे। कन्हैया रही त अइसने श्याम कलर वो सुकुरदुम हो जाथो, बांसुरी धराए रथे नी। हाँ, कई झन नाग में बइठार देथे, नाग में खड़े कर देथे, तो कृष्ण के रूप धारण करे रहिसे, एकरे सेती वो नाग वाग नहीं तो, वो तो मुसवा वाला हे बेचारा, ओला सांप डेड़ूस का मतलब हे? कइसे? तो कृष्ण स्वयं कृष्ण बन गे यमुना के तीर में। त एक झन भक्तिन रहय भगवान के, नारायण के, उही यमुना में स्नान करे ला आए रहय गा। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव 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 हे। वो तो स्वयं नारायण हे। अब देखिस तब वो गजानन कृष्ण के रूप धारण करे हे ना, तेला देख के कहे लगे, "वाह प्रभु, जनम जनम मुनि यतन कराही, अउ अंत राम फिर आवत नाही।" आज मोला दर्शन दे दे, मोर सौभाग्य हे कहिके घेरी बेरी ओला छीस गा, अउ घेरी बेरी छीस पाँव परिस ना, एकर तपस्या टूट गे ददा गजानन के। अब बट ले आघू म देखिस ते छोकरी बइठे हे, भक्तिन हे ना, अति सुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देखिस हे गजानन अउ मुग्ध हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो छोकरी ल देख के मोहा गे, वो सोंड़ वाला। छोकरी ल देख के, अब जइसे ओकर ऊपर नेत्र परिस हे, तपस्या के टूट गे गा। कहाँ के कृष्ण के रूप, अंतर्ध्यान हो गे, भड़ंग ले सोंड़ ह लाम गे, बड़े बड़े सुपा असन कान, बड़े जान पेट, ये पाँव परत रहय ते कथे, "आई, आई, आई, एतनी होय दाई," कहिस। रटपटाक उठिस अउ भागे लग गे, उसने देखेच नहीं वो। अब देखेच नहीं हे कि ताने बइठे रहते, जझरंग ले कूद दिस ददा। ये रुक ना, ये तो मोर डांट हे, काला दौड़े सके। लदबद लदबद ये दौड़त हे। अउ छोकरी पल्ला भागे लग गई। ये काय दई रुक कथे, जब भगई भागी, आगू में वो छोकरी भागत हे, पाछू पाछू गजानन जात हे। ये रुक ना, ये अइसे कहाथे। वो छोकरी डर में अउ भागे गा, हम एला भगवान कहत रहेन दई, ये काय हाथ बड़े जान सोन लाम गे। जब भगई भागत डर में, अब ये ओकर नाव गाँव पूछूं कहिके दौड़त हे बिचारा। ये रुक ना, ये कहिके उधार ले नारद आत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद आत रहे ते देख डारिस हे भगवान, प्रथम पूजनी गजानंद, देवों देव महादेव बेटा हे। अब देखबे त इहाँ फिल्म शूटिंग होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एला दुनिया जानही त का होही? तब बीच में उतर गे गजानंद के। वो छोकरी भाग गे, नारद ला देखिस तहाँ शरमा गे, काबर गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन, कइसे? एकरे बर ते वह कैलाश ले छोड़ के आए हे जी? कइसे? का? नहीं, वो नाव ल पूछूं कहत रहेंव, कहत। वो डर में भागत हे। ऐ नहीं, दुनिया देखही त का समझही? कइसे? चल, तोर माता तोर बर रोवत हे, चल कैलाश, अउ नी जाबे तोर ददा ल बताहूं किहिस गा। गजानन हाथ जोड़िस, झन बताबे महाराज, वो तिरछुल में कोचक दिही। गड़बड़ हो जाही। चल, आघू आघू नारद, पाछू पाछू गजानन, अउ गजानन ल देखिस पार्वती आते तो खुश हो गे, बेटा, आ कहाँ गे रहे गजानन? चल तोर बर लड्डू राखे हों। नारद कथे, हव, एला लड्डू खवाव, मैं नाने होतेंव फोकट में। कइसे? अभी नी नाने रहतेंव, शूटिंग हो जाए रहतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर चल दिस ओ। शिव जी ल पाँव परत, हर हर महादेव। आँखी मुंदे शिव जी, आव, आव। नारद कथे, आँखी ल तो उघार, मुंदेच रथस। दुनिया ल देखथस ते नी देखस गा। कथे, का होगे नारद? अरे बेटा मन सज्ञान होगे त बर बिहाव नी करस? अइसे किहिस गा। त बड़े बेटा त नी करंव कथे, अब बड़े नी करे छोटे कर, बन गे त बन गे, आज उधार ले नाने रहतिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब बीच में मैं चल देंव त बन गे, वहाँ नाव गाँव पूछत हे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने जी कथे, हव। अरे बड़े नी करे त गजानन के कर दे। तब मोर बहू बने के लइक कहाँ हे छोकरी? कथे वो हमर ददा के डिपाट हे, उही बताही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे नारद जी चले लग गे, कहाँ जात हे? ब्रह्मलोक। ब्रह्मा कर गिस, प्रणाम करिस, प्रणाम पिताजी। कथे खुश रह नारद। कहाँ ले आत हस? कथे कैलाश ले। का समाचार हे? काय घर जाबे? दिल को चप। घर जाहूं का? त चुपे नहीं रहा, गोबर चोटी नहीं तो हल्ला करथस, ये कनियाऊ तहन बंद करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चुटुर चुटुर मारत। ब्रह्मा ल कथे नारद हा, शंकर जी के बहू बने के लइक कोन हे वो? कोन हे गा? अइसे किहिस गा। त काबर जी? नहीं, ओकर बेटा के शादी करही, अइसे किहिस गा। बेटा के शादी करही किहिस नी, तब कहे लग गे, काकर? कथे गजानन गणपति के। घुसिया गे ब्रह्मा। घर में तोर दू-दी झन बहिनी मन जवान बइठे हे अउ दूसरा के सटका बने हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस तहन तो नारद फट ले जमा दिस बात ला। पिताजी कथे कइसे? शंकर जी सन समधी बनहूं जमही गा, अइसे कहि दिस गा। नारद एकर बाद रद नी होय, तेकर नाम नारद। शंकर जी समधी बनहूं त बनही, ब्रह्मा कथे वाह, शिव जी असन समधी बनही ते नानमुन बात हे जी, अइसे किहिस तब, हाँ, त काकर बर हे तेला बता, त दू झन बेटी ब्रह्मा के, रिद्धि अउ सिद्धि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रिद्धि अउ सिद्धि सुनत हे, का गोठियाथे रे भइया अउ बाबू हा कहा, अउ सुनत रहा, त काकर बर हे? कथे गजानन गणपति बर कहि दिस गा। अउ गजानन गणपति किहिस तेले दोनों झन छोकरी मन सुन डारिन, अउ दोनों झन सुनता होगे रिद्धि सिद्धि। ते गजानन बर जाबे बहिनी, मैं गणपति बर, अउ एके झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों झन सुनता होगे, ते गजानन बर जाबे, अउ मैं ह गणपति बर कहि दिस गा। त हमीच मन सुनता बांधबो, थोरे बनही नारद, तोर बहिनी मन ला पूछ ले, एमन तो सुन डारे। हाँ, तिरी पासा खेलत हे, कहीं नी जानन के हे सही। सगा आथे ते छोकरी मन उसने करथे। हाँ, चाहा पानी दिही अउ कपाट चिपम सपट के सुनत रथे, काबर आहे कहिके। अउ सरी सुन डारही, अउ सगा मन जही तहन ओकर बाबू ल पूछही, काबर आय रहिस बाबू? कथे, तोला देखे ला आय रहिस। कहा त सरी सुन डारे खिड़की डाहर। हाँ, कहीं नी जानन के सही करथे टूरी मन। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली मइके से अब्बल लगाव, बेटी मई ला अब्बल लगाव पहिली। हाँ, गांव भर के मन बिदा करें गा। हाँ, बेटी देख, हाँ, मरे म निकलबे फेर भाग के झन आबे, अइसे कहे। पहिली के मन सिखोय अउ बात ला राखे, बेटी माई मन। आजो काल के सिखोथे दाई मन, फेर आजकाल के सिखौना ह फरक पर गे। बेटी बिदा करही त उसने कही, हाँ, देख रे, तोर सास कहीं कहीं फोन लगाबे आधा रात के कही। त ते बिगाड़त हस, ते बनात हस कथों। अब पहिली के मन कहा, देख बेटी, मरे निकलबे, फेर जियत मत आबे, भाग के। अब अब के मन ह, कहीं कहीं फोन लगाबे, हमन तोर पापा सनाबोन कही। त ते बिगाड़त हस, ते बनात हस कथों। अब पहिली के मन में अब्बड़ लगाव, बेटी माई मन। गांव के मन ल कोनो ल देख डारे, त वहां नींदत कोड़त रहे, ते दौड़ जाए गा। ये भैया, ये भैया, रुक ना गा, हमर बाबू ल बलइस कबे आई गा कही। पहिली फोन ओन कहीं नहीं रहे गा। कइसे? हाँ, कई झन मन धोखा खा जाथे बपरी मन। हमी मन राजिम जात रहन गा कीर्तन में, ओ दारी दाढ़ी में छन्नी रहिस गा। हाँ, मोटरसाइकिल में जात रहन, अउ दू झन नींदत रहे, पति पत्नी। कोन जनी वो का समझिस ते, "ये भांटो, ये भांटो" किहिस गा। हमन चलात रहन ते कथों मैं, कते दहा ले सारी निकल गे रे कहाथों मैं। अउ रोकेन तहन दौड़त आइस ओ ह, आइस अउ मुंह कान ल नहीं देखिस रे, अबक तबक पाँव परिस, अउ उठ के, "अई, ये नहीं होय दई" कहाथे। देखिस मोला त नहीं होय कि, अउ नहीं होय कि तहन ओकर घर वाला घुसिया गे, ओकर घर वाला ओला गुर्री गुर्री देखत हे, "घर चल ले ले घर।" जन जन ल भांटो कबे कहा। ओकर नेत घाल ल देखेंव त मैं कहेंव, "देख भैया, मारबे पीटबे झन, धोखा खा जाथे गा।" हाँ, सकल सूरत ह मिलथे, धोखा खा गे बपरी, कइसे करबे? कइसे? उ दिन में नहीं रोकों। ये भांटो कहा, नहीं हो दुखही। मन काकर भांटो कहे, फेर मार गारी खवाबे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन धोखा खा जाथे बपरी मन, कइसे कर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अब्बड़ लगाव मइके से, मइके करिया कुकुर नोहर का। अब काकरो से कोई मतलब नहीं। हाँ, अब मइके से लगाव हे कथस, नहीं हे, वो पइसा धरा देरी हे। वो छोकरा पइसा धरा के चल दिस, नंबर सेट हो गे। "हेलो, फुलवारी मिलबे जी?" कहा, "हत तोर दुखही, तोर चाल में कीरा परे।" वो काला मइके से लगाव रही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली मइके से अब्बड़ लगाव, हे नी? गांव में एक झन बेटी आ हे, त कोनो गांव गुजरे त हमर गांव बेटी माई हे जी, नी जाबो त कही डारही बेटी भैया, अउ नी देख कनी बइठे ल जा। अब काकरो से कोई मतलब हे? नहीं। तुंहर गांव के लड़की आहे, ओ, आहे वहां पारा के कथे। अउ पहिली गांव के एक बेटी माई आहे, त ओकर घर ल नहक के नी जाय। अउ नी तो पूछतिन, हाँ, आय रिस कही, कही देबे दाई, मैं उंकरे गांव के हूँ, अइसे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कम हो जात गा लगाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जा कहे लग गे रिद्धि सिद्धि, हाँ, तुंहर बर सगा, हाँ, उतरइया हे बहिनी, अब बर बिहाव करबो तुंहर। त ओ सिद्धि चंचल ही रहा। सिद्धि कथे, "हमन तो सुन डारे हन भैया, कइसे? ये गजानन बर जही, मैं गणपति बर" किहिस गा। नारद के मुंह सुखा गे, वो तो एक झन दुखही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद ला कथे, वो तो एके झन किहिस नी, कथे, "भैया, हमन मन क्रम वचन से पति मान ले हन ओला, अउ दूसरा ल वरन नी करान, हमन जाबो दोनों झन ओकरे बर।" त तुमन दोनों झन जाबो कहा तो रखइया राखही त तो, ओ चलइया चलही तब तो, कइसनो करके मना न भइया, हमन ओकरे बर जाबो किहिन ना। नारद पहुंच गे कहां? गजानन करा। गजानन लड्डू खात हे। हाँ, नारद ल देखिस, खड़े होगे, "प्रणाम गुरुजी," कथे। "खुश रह नारद, तोर बर रिश्ता मिल गे, अउ दू झन छोकरी मिले।" "काकर बर?" "तोरेच बर।" "दू दी झन ला जी?" कथे, "हव, हव, दू दी झन तोर बर आबो कहाथे।" "अउ कोन ए जानथस?" कथे, "मोर बहिनी ए।" "अउ दोनों झन ला बिहाव करबे, अउ नी करबे त ओ शूटिंग वाला ल बताहूं ओदे।" अइसे कहिस गा। त दोनों झन मोरेच बर आबो कथे, कथे, "हव।" "अब दोनों झन आबो कहाथे त मोला का हे भई?" अइसे कहि दिस गा, गजानन तय होगे। हव, दोनों रिद्धि अउ सिद्धि ल विवाह करहूं कहि तय। नारद जी पहुंच गे कहां? शंकर जी करा। "लड़की मिल गे महाराज।" कथे, "कइसे, कहां?" कथे, "हमर घर, हमर ददा सन समधी बनबे, जमही नहीं गा।" "ब्रह्मा सन जी?" कथे, "हव।" "अरे ब्रह्मा सन समधी मिलत हे, अब दू झन बेटी मिले हे, दू झन।" अइसे कि तब बड़े बेटा त नी करों कथे, "एके झन बर दू झन, दू दी झन बोल कइसे कर?" तब वो चलइया चलही तोला का करना हे? कइसे? मियाँ बीबी राजी क्या करेगा काजी? त गजानन हव किहिस हे। अब का होही भइया, दू दी झन बहू रही त रांधे गाढ़े में सुख होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "चलो फल दान करे ला।" कथे, "काली आबो।" ऐलान होगे, गुड़ नरियर खाए बर चलो हो कहि। हाँ, छोकरा झलो का रहा दम दम ले, हाँ। छोकरी मन ला देखिस, छोकरा ला देखिस, गांव के मन कथे, "बने हे बहिनी, वहां दन दन ले हे या।" वो तो अब्बड़ खाथे कथे, दोनों झन अलर हो जाही रंधई में का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव में कई प्रकार के गोठ बात हे, दमांद ला देखथे त कइसे? दिन तिथि तय होगे, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे, जाव बागबाहरा में किस। इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। टेड़गा बाजा ह बने बाजही वो, कतको बड़ बैंड पार्टी बला, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा। डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला, जइसने रथे मोहरी। एला देखाएच बर धर रथों आजकल। काबर आजकल आर्गन निकल गे हे गा, नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे। अतका सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करत, ओ डफड़ा लफड़ा करत, ओ डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, ओ कहाथे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गांव इसने पीटत आथे। फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत आथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, के ले। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगे। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे।" त ओ निशान का कहाथे? "गोंज, गोंज के खाबो," कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, "गोंज, गोंज के खाबो," कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे ओ निशान। अब "मर गेंव ददा" कही तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, "दोकहा मार तो डारे हे, सब काला चुप करात।" अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा। ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु।" ओ शुरू कर रहे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं।" अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ये दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन," ए कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय।" तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़त हे। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ, दुई तेल अइसे, अइसे, माता मान, अछरा दे, धरम अछरा, मान लो, ये गजानन ये हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला हे। ये मन नेवताहर, ये कोन जनी जनगणना में नाम नहीं हे। उहाँ कई झन गे रहा हे, मैं पूजा करई आऊं, कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे। कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, एला झन बला हुआ अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथा? खीर पूड़ी, बरा सोहारी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे तो ती जाथा। कई प्रकार के सगा हे। कइसे? त देवता तोर दुख ल हरे ला आहे तब दान नी देबे। कइसे? अउ दान के महत्व हे, लक्ष्मी ल समर्पण करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे। बेटा, भगवान के चरण कमल में अर्पण करत हस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रहे। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बरात जाबो। तब तो धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मउर, अइसे। पानी वानी पिए बर डारबे नहीं दाई, अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, ना धोती पहिरे, ना बंगाली, ना अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दीन, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई त सौंपत बनही। झांपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झांपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। अइसे वाला मउर बांध। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में अब्बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। पहिली हीरो हीरोइन मर्यादा में रहिन हे, राधा कृष्ण प्रेम ला अमर करत हे। अब के गाना ला ते सुने सकस ना बोले सकस। त भगा के ले जाऊंगा, मार रो घालो। काकर बेटी बहिनी भगही, तमाशा होत। एक ठन अउ चलत हे अभी, त फूलमती तोल कइसे लागत हे? गरमाथे अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे। कइसे? आजकल जइसे नहीं तइसे गाना चलत हे ददा। हे नी? तो मर्यादित हो, परिवार के मन सब सुन सके, अइसे गाना ल प्रसारित करना चाहिए। हमें सरकार मन से निवेदन करत हथों, हे नी? भाई, अइसे गाना प्रचलित मत हो, जेमे सुन के काकरो मति बिगड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हव, अभी 30 तारीख के सीएम आही कीर्तन में, उही दिन धड़कहूं मैं। कइसे? जब विदेश में रामायण के कोर्स हो सकथे, गीता के कोर्स हो सकथे, हमर देश के धरोहर हे वो। प्रेम